रमोतिन, अब ओ ए रमोतिन, तेखर ले कोई डहर घूम फिर के मैं घर में आत हों, त हमर घर के बाई घर में रहिबे नहीं करे। कोन जनी काखर घर मुड़ में राग डार के बैठे ल जाथे, अउ मोर घर में एको कनिक नहीं चले। जब चलथे त अपन मन के चलथे, मोर हर बात के उल्टा मतलब निकालथे, मोर हर गोठ के पहले ही कोट करथे। जैसे मैं ओला कहूँ, "देख बाई, एकला बहार दे।" "काबर बहारबो?" "देख बाई, दाल ला रांध दे।" "काबर रांधबो?" अइसने ओखर पहले ही गोठ ला सुन सुन के हलाकान हो गेंव अउ भगवान ले बिनती करेंव, "हे भगवान, अइसे कोई योजना बना कि ये 2-4 दिन बर अपन मइके जाए अउ 8-15 दिन में अपन घर में आराम करूं।" भगवान मोर बिनती सुन लिस। तीजा पोरा अवइया रहय, ओखर मइके ले ओखर भाई चिट्ठी लिखे रहय, लिखे रहय, "भांटो जी राम राम, चरण छूकर प्रणाम। लिखना समाचार ये है, हमारे इधर अंकाल दुकाल पड़ रहा है, इसलिए दीदी को तीजा पोरा लेने के लिए नहीं आ सकते, कृपा करके दीदी को बस बैठार के भेज देना।" मैं कहेंव बनिस, एला मैं सीधा कहूँ तब ये उल्टा समझथे, आज एला मैं उल्टा बोलहूँ तब ये सीधा समझही। चिट्ठी ल धर के घर में गेंव, मैं कहेंव, "देख बाई, तोर मइके ले चिट्ठी आ हे, तोर भाई तोला तीजा पोरा बला हे, एसो अंकाल दुकाल परे हे पगली, तीजा पोरा मत जा।" "काबर नहीं जाबो?" मैं कहेंव, "ठीक हे ना रे भाई, चल देबे, कब मोर घर में चले जा, चल जही, चार पहर रात ला आराम कर ले, बड़े फजर उठबे, रोटी पीठा रांधबे, अउ चल देबे।" अब मइके जाए के पारी का आइस, हमर महतारी मन ला पूछ ले, मइके जाए बर बिल्कुल एक गोड़ा उठे रथे। सियाना मन कहिथे घलो, "मइके करिया कुकुर नोहर, ओको दिन नहीं उठे।" मैं मुंदरहा उठ के अंगना दुआर ला बहार डरथों, छेरी पटरू गाय गरवा सब ला ढील डरथों। बेर चढ़ जथे तभो नहीं उठे, त चूल्हा म चाय डबक के खौल जथे त कोप में धर के ओखर मुसरिया म लेगथों अउ कहिथों, "ले मैडम चाय।" अइसे कहि कहिथों तब वो आँखी ल रमंज के चाय पीथे। लेकिन वो दिन मइके जाना कहिके होत मुंदरहा 4 बजे उठ गे, अउ मोला कोचक के कथे, "जी उठिए।" मैं कहेंव, "काबर?" "नहीं उठिए ना, पिसान सानिए।" मैं कहेंव, "चलो कोई बात नहीं।" दोनों कोई मिल के मस्त पिसान साने, रोटी पीठा रांधेन, अउ खा पी के गाँव जाबो कहिके निकलत रहन। ठउका मुहाटी म आएन, वो दिन अतिक पानी गिरिस, अतिक पानी गिरिस, ओ देखो, देखो, इतना पानी, इतना पानी, भुइयां म बूंद नी माड़े, इतना पानी। मैं कहेंव, "हाथ गड़बड़ हो गे हो, पानी गिरत हे, अब कइसे करबो? नहीं चलो, कइसे न करके जाबो।" अइसे अलवा जलवा ले दे के आगेन बस स्टेशन। बस स्टेशन में आएन, बस मिल गे, बस में बैठेन। अब बस हमर गाँव छूटथे शहर जाए बर ना, त बीच में एक ठन नदिया पड़थे, शिवनाथ नदी। जइसने वो नदी के आगू म गिस बस, तहन ढपोर के खड़ा हो गे। मैं कहेंव, "बस कइसे खड़ा हो गे बाबा?" कहिके गुलती झांक के देखेंव, ओ हो, मुड़ीच मुड़ी, ए पार के आदमी ए पार, ए पार के आदमी ए पार, बीच में नदिया आ रहा है पूरा, जेला सियनहा मन कहे उलेंडा पूरा। मैं कहेंव, "अब कइसे करबो बाई, यहाँ त नदिया पूरा है।" "नहीं, कइसनो करके जाबो, चल पहिली खाल्हे म देखथन, पानी के धार कतिक पान चलत हे।" दोनों प्राणी बने खाल्हे म उतर के पानी के धार ला देखत रहन। ओतकी जान वो पानी के धार में एक ठन मरही असन गाय बोहात बोहात आत रहे। मैं कहेंव, "देख बाई, गाय के पुछी ल मत धरबे।" "काबर नहीं धरबो?" धर लिस। अब गाय के पुछी ल धरिस तहन पानी के धार बोहात जात हे, जात हे, मोर जी उकुल बुकुल, उकुल बुकुल, ठउका बीच धार में गिस, तहन मया के मारे चिल्ला परेंव, "देख बाई, गाय के पुछी ल मत छोड़बे।" "काबर नहीं छोड़बो?" छोड़ दिस। ये हाल हे भैया, अब अभी भी नहीं दिखत हे। अब ये बाई, कहाँ हस ओ? का ए, का हो गे? हैं? अतिक जान के मैं हुत करात हूँ, कइसे तोर आरो नहीं मिले? अरे भीतरी डहार बूता करत रहेंव, तोर कस थोड़ी एती ओती जवई घुमई, हैं? अच्छा ले ठीक हे भाई, ते काम बूता करत रहे, अब महूँ ओतिक धूर ले आत हूँ। हाँ, सुन ना। हाँ। अई तेहा दिल्ली गे रहे हस, त का होइस, कुछ बताबे? वाह, दिल्ली के बात ला झन पूछ। काबर दिल्ली गेन ना, हाँ। ते से तिलक भैया हे नहीं हो? हाँ, हाँ, वो हाँ। शूटिंग वाले, हाँ। ओखर मन के हे टूर गिस। आई? दिल्ली, हाँ। त हमर सरदार वाले सब ओला जोर के ले गिस। अच्छा। त कश्यप भैया बाबूलाल कथे, हाँ। "अरे यार, एक लड़का बच गया वहाँ यार।" हाँ, हाँ, हाँ। वो नरेश रानी तरे वाले, हाँ। उसको भी बुलाओ। त मैं अड़हा आदमी, हाँ। चल देंव। हाँ। गाड़ी में बैठेन, उहाँ गेन माना। आई? हाँ। भर्र के आँख मारिस। आई, कहाँ? हवाई जहाज हा सट ले से निकलिस। ओ, कहाँ रे? सीढ़ी चढ़े बर ओ। आई? सब अगवा चढ़ गे। हाँ। अउ मैं धीरे बांधे चढ़ेंव। हाँ, हाँ। देखेंव ऊपर में वहाँ बकबिक बकबिक बरत रहा है। का? हवाई जहाज के लाइट बन हा। आई? हाँ, सब बैठ गे रहा है अपन अपन सीट में। हाँ, हाँ। कश्यप भैया एके झन बैठे रहा है। अच्छा। वो कथे, "आ रे, इही कन बैठ, बैठ," अइसे कथे। हाँ। मैं कहेंव, "ए कन नहीं बैठूंगा, तें ए पार बैठबे त मैं ओ पार बैठहूँ।" काबर रे अइसे कथे? वाह, हाँ। खिड़की तीर में बैठ के ना केरा खाए के मजा बड़ा आथे। अच्छा। मैं केरा ल चपक के लेगे रहा छे ठन, हाँ। कोई नहीं जाने। हाँ, हाँ। ले बैठ रे, अइसे के कश्यप ए पार उठ दिस, हाँ। मैं खिड़की कन बैठे हूँ। आई? अब जइसे कनी अइसे हवाई जहाज हाले असन होइस, हाँ। त मैं कहेंव, "भैया, भैया।" "काय रे?" हाँ। मैं कहेंव, "कहिथे सही बात हे का?" "का रे?" "हवाई जहाज उड़थे ना, त मइनसे मन चांटी बरोबर दिखथे," कथे। "सही बात हे का?" "बिल्कुल चांटी बरोबर दिखथे।" "चुप रे, वो चांटी छ रे, अभी हवाई जहाज कहाँ उड़े रे?" अइसे कि मैं कहेंव, "कोन हे जी, हम तो जानबे नहीं करन।" "त ठीक हे, बैठे रह," कलेचुप अइसे किहिस। एक नहीं भर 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 हवाई जहाज चालू हो गे। हाँ। अब चालू होइस त तें जानथस अपन खाने पीने वाला आदमी, हाँ, हाँ। हे नहीं? हल्का से वो माखुर वाले धरे रहे गुटखा बीड़ी पत्ती, मुंह में फांका मार परेंव। आई? चाबे तान मुंह में पानी भर गे। हाँ। अब थूकों कहाँ? हाँ, हाँ। वहाँ सब लक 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 दिखत रहा है। हाँ। कश्यप भैया ल कोचकेंव, "का रे?" जान रे, हाथ रे हरामखोर, ते काला खा डरेस रे? हाँ। तो कथे, "रुक, मैं बलात हूँ," अइसे किहिस, हाँ। उठिस, एक ठन बटन चपिस करके, आई। एक झन माई लोगन आ गे। अच्छा। "I can help you, हाँ। मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ?" आई। क्या है? वो कथे, "देखो जी, इसको थूकना है।" हाँ, वो कथे, "यहाँ नो पिचिंग, नो थूकिंग।" आई। वो कथे, "यहाँ नहीं थूके, इसको बता दो कहाँ थूकेगा।" हाँ, तो मैं कहा, "देखो, यहाँ से उठना, राइट जाना, आई। फिर लेफ्ट जाना, हाँ। बहुत बड़ा वहाँ जगह मिलेगा। अच्छा। बीच में एक ठो टेबल में गोल वाला लाल बटन मिलेगा, हाँ। वो बटन को दबाना, आई। वो खुलेगा, हाँ। थूक देना।" आई। अब मैं तो मुंह भर रहा हूँ, मुंह पिरा गे रहा, लकर धकर उठे अउ राइट जाना किहिस, मैं डेरी में रेंग देंव, आई। जेवनी में गेंव, हाँ। आगू में गेंव, अच्छा बीचों बीच एक ठन टेबल में मोट डांट माई लोगन, यहाँ बड़े मुंह वाले बैठे रहे। हाँ। अब मोला बता रहा लाल वाले गोल बटन, हाँ। मैं गेंव, उने पुने कहीं नहीं से गोल टिकली ल दबा परेंव। आई। आ, अइसे किहिस उही में थूक देंव। तो कुट कुट ले मार डरती, तैसन काम करके आस वो। मैं ले दे के बाँच गे हँव, वो तो भैया मन नहीं, कहीं नहीं बाँचते हम। हाँ, सुन ना ता। हाँ, हाँ। भाई, का का खाए पिए भैया? खाए पिए बर? हाँ? उहाँ रंग रंग के खवई पगली। आई? ओ, खवई के मारे लस खा गेन। अब वापसी आएन। हाँ। नांदगांव रुकेन सब। हाँ, हाँ, हाँ। वो स्वर्णधारा भवन में। हाँ। उहाँ रुकेन त सब झन कथे, "देखो जी, वहाँ बहुत सारा खाए पिए हैं।" हाँ। तो अब का खाबो? अरे, हमर छत्तीसगढ़ी के बढ़िया साग खाबो। का साग? त छत्तीसगढ़ी के सबसे बढ़िया साग का हे? कढ़ी अउ भकली। अच्छा, तभे त मन ह बढ़ी। ये दे, है ना? अब कढ़ी के बात हे, त मही कहाँ ला जाए? हाँ। कश्यप घर तो एको ठन गरवा नहीं। आई। कहाँ खोची भर मही पाही हो? हाँ। त मोला कथे, "एक काम कर जी, हाँ। ते टिफिन ले धर, मही लेके आबे।" आई। मैं आ गेंव मार्केट, हाँ। एक टिफिन मही लेंव। हाँ, हाँ। मही ल धर के बस स्टेशन आ। आई। एक ठन बस खड़े रहिसे। हाँ। पूरा सीट खचाखच परे रहिसे, एक ठन, आई। बाँचे रहिसे। हाँ। एक डहर दू झन बइठथे, एक डहर दू झन बइठथे। हाँ। तो खाली सीट में ना एक डहर मैं बइठ गेंव, हाँ। एक डहर टिफिन के मही ल रख देंव। आई। बस छूटिस, हाँ। गंज चौक म आके रुकिस। हाँ, हाँ। जइसने गंज चौक म आके बस रुकिस ना, हाँ। तो दू झन अच्छा मोट डांट माई लोगिन सहिबिन बरोबर, अच्छा। बस में चढ़िस। आई। अब मोर तीर म आके कथे, "आई जी, आप उठिए।" हाँ। मैं कहेंव, "काबर?" "नहीं, आप उठिए ना, हम महिलाएं हैं।" आई। मैं कहेंव, "देख दाई, ते कहीं ला रहा, हाँ। बहुत पैसा दे के टिकट ले हन भाई।" सही बात हे। फेर नारी के जात माने तब, हाँ, हाँ। "आप उठिए, हम महिलाएं हैं।" आई। "आप उठिए, हम महिलाएं हैं।" अच्छा। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। एड़ी के रिस तरवा म आ गे। टिफिन के ढक्कन ला खोलेंव, देखेंव, देख, हमू महिलाएं हैं। अच्छा दिमाग लगाए। हाँ। अइसे से बात हो गे। हाँ। अउ कस बाई, एक बात बता, हाँ। मैं कोई डहर ले घूम फिर के आथों त बहू टूरी आहे ते खाए पिए बर पूछथे त नहीं पूछे? ओहो, खवई पियई ल कहिथस वो, एक गिलास पानी बर नहीं पूछे। भई गे, आजकल के बहू बेटा मन के कोई ठिकाना नहीं हे, है ना भाई, अपन अपन मन के चलत हे। आजकल दाई ददा के सेवा करना कुछ नहीं हे। अउ बड़ा जोरदार नारा लगात हे, हाँ। हम दो, हमारे दो। हमारे दो। अउ सही बात हे। डोकरी डोकरा को छोड़ दो। नवरात्रि आथे, हाँ, हाँ। जगह जगह भंडारा करवाथे, हाँ। खाओ, भर पेट खाओ, जी भर के खाओ। हाँ। अरे, अइसन तोर भंडारा खवाए से का मतलब, जब घर में तोर ददा एक कौंर भात बर तरसत हे। सही बात हे। गर्मी दिन आथे, वो जगह जगह ठंडे पानी पियाथे, ठंडा पियो, ठंडा रहो, कूल कूल। अरे, अइसन तोर पानी पियाए से का मतलब, जब घर में तोर महतारी एक गिलास पानी बर तरसत हे। हाँ। माँ बाप के सेवा करना चाहिए। हाँ, एकरे सेती एक शायर ह अच्छा बात बोले हे। का बात बोले हे? बताओं? हाँ। बात जो मैं कहती हूँ फसाना नहीं हकीकत है। हाँ। बात जो मैं कहती हूँ फसाना नहीं हकीकत है। माँ चाहे तवायफ हो या भिखारन, माँ चाहे तवायफ हो या भिखारन, माँ की चरणों में जन्नत है, माँ की चरणों में जन्नत है। माँ की चरणों में जन्नत है तो पिता उसका दरवाजा है। हाँ। माँ की चरणों में जन्नत है तो पिता उसका दरवाजा है। जन्नत तुमको यहीं मिलेगी, ये संतों का अंदाजा है, संतों का अंदाजा।